हलिमे गन मोजुगु अजु चाइपुकु ज्याख नेपाली अपहे जिगुया थोय झोले थन नेपाली सेनाया दे या त थपु यागु पलेसा थव थगु सेना जक थपु जुसा गाथे यागु ज्याख जुया चंगु खनेदु सेना जग्गा कारोबार लिसे ठेक्का तकया व्यवसाय स दुथ्यापि सेना आ सोनिग इलाम पोखरा बुटुओ लिसे तधंगु शहरे गेस्ट हाउस नेकेगु तयारी न यागुदु थो ज्याखे लेले तापि सेना खहे बिस्कदु विक्रम सम्बत 2063 साल निसे सेना जग्गा न्याना प्लटिङ यागु छे देखेगु छाप ल्याख सैनिकया त मिगु जान यासे वगुदु सुनसरिया इटहरी सेना छिन्छसओ चाकु घडेरी देका मि धुंकुगुदु पोखराया फुलबारीन न्हे निकु घडेरी देका मि धुंकला अथे पोखराया राधाकृष्ण टोल वो चितवनिया पिठुवान आपल घडेरी मि धुंकला थुखे खोपया इचंगु नारा देव चितवने कोती मल्याके व्यावसायिक आवास न देखे धुंकला थथे सेना किपुया भूत खेलेन जग्गा प्लटिङ यागुदु थ्यामथ्या सोस त्यागु रोपनी जग्गा नेस सिबे अप घडेरी देखेको योजना दु थो विषय त कया स्थानीय नप कचो जुबले घडेरी मिगु ज्या थथे लागि लिछागुदु जनताय कर पाखे न्हेगु सेना पेशागत मर्यादा अख निजी कम्पनी थे नापमुखी बने ज्या नेजागु खे आपल जनताय विरोधिया स न थोया चंगु न लुमंके बहजु